फेर एक ठिन बात हे, एक ठिन निवेदन हे प्रभु। बार बार वर मांगो, हर्ष देहो श्री रंग। पद सरोज अन पायनि, भगति सदा सतसंग। पद सरोज अन पायनि, भगति सदा सतसंग। हो बंदे उमा रह बिहानी जी, जापो हरि नाम। हो बंदे उमा रह बिहानी जी, जापो हरि नाम। हो बंदे उमा रह बिहानी जी, जापो हरि नाम। हो बंदे उमा रह बिहानी जी, जापो हरि नाम। बालपन को खेल गवाए, तिरिया मोहे जवानी। बालपन को खेल गवाए, तिरिया मोहे जवानी। आई बुढ़ापा रोग लिए, काया होगे पुरानी जी बंदे, जापो हरि नाम। हो बंदे, उमा रह बिहानी जी, जापो हरि नाम। हो बंदे, उमा रह बिहानी जी, जापो हरि नाम। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। भगवान भोलेनाथ कहे लगे, ठीक हे प्रभु, मैं बिहाव बर तैयार हों, लेकिन बार बार वर मांगहूँ, हर्ष देव श्री रंग। पद सरोज अन पायनि, भक्ति सदा सतसंग। प्रभु, मैं बिहाव करे बर तो तैयार हों, तो गृहस्थ में जुड़े बर तैयार हों, पर मोला अइसे वरदान दे, मैं भाव भक्ति ल कभू झन भुलावं। तोर चरण में हमेशा मोर नेह बने रहा प्रभु, अउ उही चीज ला झन भुलावं। हाँ, बिहाव घलो हो जाही त सब चीज के तैयारी होगे गा, यानी टेंट वाला टेंट, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, सब तरीके से मना गे, दिन तिथि तारीख ला धर के। ओकर कर गिस माता सती, पार्वती मैया करा। अब पार्वती मैया कर जाके पूछे लगे, वो कथे, मन क्रम वचन, मन क्रम वचन से मैं पति रूप में प्राप्त करहूँ त शिव जी ल ही रखहूँ। जनम जनम की रगन हमारी, वरव शंभु न तो रहूं कंवारी। मैं शिव जी संग में बिहाव करहूँ, हाँ, नित मैं कुंवारी रहि जाहूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब चीज से, हाँ, देख लीस, परीक्षा से सफल होगे, दिन तिथि तारीख ला धर के आ गे, शनिचर के तेल, इतवार के मांस, सोमवार के बरात। ये डहर पूरा तैयारी होगे गा, टेंट वाला टेंट, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, रक बिक चक बिक बका बक, यानी सब देवता मन ला नेवता बगरा दिस, सब देवता मन नेवता में आए लग गे। हाँ, बाज गे बाजा, हाँ, त कहाँ के बाजा अच्छा हे रे, कथे जाओ, इहाँ भरदा लोहारा में, इहाँ बाजा हे ना। हाँ, कइसने वाला बाजा, लड़ंग दजरंग? अरे, बैंड बाजा हे ना? हाँ, त बाजा के नाम बैंड हे, त कदे कर ले सोच बाजी। साइकिल हा बैंड हो जाथे, चलथे, अरे देख तो का, डेंग डिंग, डेंग डिंग करत हे। त वो बाजा के नाम बैंड हे, त वो कदे कर ले सोच बाजी। नित कन्हो बैंड पार्टी ल देखबे, कइसे चालू करथे, लड़ंग जझरंग कहतिया। ये का बाजा? गाड़ा बाजा, देव कारज के बाजा, डफड़ा, निशान, दमऊ, मोहरी अउ गोला, उही देव कारज के बाजा ए। तान के फूंकथे मोहरिया, किली बिली खोत ले। ये दे। आजकल एला देखाय बर राखे रथे। काबर? आर्गन के शुभ जमाना हे, तान के फूंकथे मोहरिया, किली बिली खोत ले। मैं त मोहरी वाला मन ल कथों, सब प्रकार से बजाना हे त बजा ले बबा। फेर उखरू बइठ के बच्छन बजा दे। काबर? एक्सीडेंट हो जाही का ठिकाना। तान के फूंकथे, वहाँ बजरंग बली असन मुँह ल फुलोत रथे। त ये मोहरी काय कथे? सोरो रो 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 रो, जाते साठ सोहारी खाहूँ। ये मोहरी उसने कथे ना, सोरो रो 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 रो, जाते साठ सोहारी खाहूँ। ओतका ल सुंदरी, वो डफड़ा ह गा। पर्रा का ले ओर हे रथो कहे लगे, "अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करत हा, वहाँ तोर मौसी दे रथे बेटा, कैलाश में, ते मैं तोर बर सोहारी रांध के रखे रही, त हमू बाप के बेटा, हमू कम नहीं हा।" त डफड़ा काय कहाथे, "जब भेती, तब भेतो, जब भेती, तब भेतो, जब भेती, तब भेतो।" अइसे अइसे चघाथे नहीं डफड़िया। धुन तुहर गांव डफड़ा वाला एके जगह ला पीटत रथ, फूट जाही, अब बाबा नहीं बाज। अइसे अइसे चघाही त बनही भाई, त डफड़ा वाला उसने कहाथे ना, "जब भेती, तब भेखो, जब भेती, तब भेखो।" ओतका ल सुंदरी सो निशान हा गा। त निशान ह जिलेवा बाजा भइया, अनी अतकी बड़ कनिहा म अतेक वाला बांध देबे जी, वो रेंगत रथे अइसे। मोला त कष्टी हो गे भैया। नित निसनिया मन ला देखबे न गा, भाग भाग कबे 10 किलो के मेंथल झोला, कहाँ भागे सखी? निसान कहे लग गे रे, एक हाथ के मोरी टिरी टिरी करत हे, अब एक डफड़ा लफड़ा करत हे, जब फेती तभे कहूँ कहा तब बिहाव घर में मांग के खाए लागथे मिस्टर। नित भूख मर जाओ। त हमू बाप के बेटा, हमू कम नहीं हा। त निसान काय कहाथे? गोंज गोंज के, गोंज गोंज, गोंज, तान तान के पीटथे। नित निसनिया मन ला देखबे, दांत वांत ल चाब देथे, ओ बंडी वंडी चिरात के पीटथे तान तान के। अउ तान तान के पीटथे, हाँ, त निसान ला निपी रही वो। नित एक चमेटा दे दे बजनिया ला, बकला ओदर दिही, जर धर ली का समझथस। तान तान के पीटथे, त निसान ला पिराथे, निसान ह रोथे। कइसे कथे? मर गेंव ददा, मर गेंव ददा, मर गेंव ददा, मर गेंव ददा। अउ अच्छा सन कहूँ निसनिया रहे रथे नहीं, ते एक हाथ के चमेटा ल अइसे छोड़ देथे, अउ कोहनी ल मढ़ा के ओला चुप करवाथे। कइसे कथे? चुप, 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 चुप। मार तो डारे तो खाऊ काला चुप करवाथस। ओतका ल सुन डारिस ओ टिमटिमी। दमऊ, दमऊ। अब्बड़ डिंगरा। अउ ओला बजाने वाला घलो अब्बड़ डिंगरा। नी देखबे दमऊ वाला ला। टोपी लगा हे, चश्मा लगा हे, पान दबा हे, पछत्ता जवान। अउ धरे कतका बल्ला, अतकी बल्ला। यानी वो शुरू करे रथे। लुरु बुटु, लुरु बुटु, लुरु बुटु, लुरु बुटु, लुरु बुटु, लुरु बुटु। अउ उसने कहाथे, लुरु बुटु, लुरु बुटु। एक ठिन अउ कथे, जतका बेर दी, ततका बेर खौंझी में झाम दे के मड़वा में चेक जाहूं कथे। अउ सही बात हे। सब बाजा ल बजाथे, एक तीर में राख देथे अउ दमऊ ला थुनिहा में टांग देथे। काबर? कुकुर माकर झन लेग जाय। ओतका ल सुन डारिस हे गोला ह गा। त ये गोला सियन हे, ये कहे लगे भैया हो, राजा घर के बिहाव म हो, शिव जी के बिहाव म हो, संगीत ला झन बिगाड़ो। ये का कहाथे? अइसन झन कर, अइसन झन कर, अइसन झन कर। हाँ, सुंदर। तेल चुन माटी मैन बर जाय लग गे गा। तोला माटी कोड़े ला, तोला माटी कोड़े ला नहीं आए हो। तोला माटी कोड़े ला, तोला माटी कोड़े ला नहीं आए हो। धीरे धीरे तह माटी ला कोड़, धीरे धीरे, धीरे धीरे तह माटी ला कोड़। हो धीरे धीरे तह माटी ला कोड़। अच्छा, तेल चुन माटी लान डारिस हे, अउ चुन माटी लानिस हे, यानी तेल लगा बर चल दिस गा भगवान भोलेनाथ के ऊपर। यानी चिटिया, चिटिया, भगवान भोलेनाथ कथे, "ए का ए?" यानी इतने घाएगा, एला लगाए लागही। भगवान भोलेनाथ कथे, "मैं नहीं लगाता हूँ खर्चा वाला।" हाँ, भभूत, भभूत होही ते लानो। भभूत, भभूत होही ते लानो। हो तो एक कनी खाबे गा, चूल्हा पाठ में राख। एक कनी खाबे। हाँ, त एक काम करो, वो हम मसान गड्ढा म जाओ, मसान गड्ढा ले चिता के राख ला लानो। वो 3 दिन ले नी सिराय, 3 दिन ले नी सिराय कहिके, आज मसान गड्ढा ले राख ला मंगवा डारिस गा। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। पूरा शरीर भा, हाँ, राखे राख ला बुकई होइस हे, अने जइसे रात होइस, झमाक ले अंधियार हो गे गा। अब अंधियार होही, त सब देवता मन कथे, अब कइसे करन भैया, ये तो अंधियार हो गे। एक काम करो, मनिहार सांप मन ला बलाओ। मनिहार सांप ला बलाई, अउ जइसे मनिहार सांप मन आइस हे, अने सब कोर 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 लाइन से बगरिस गा। सब के सब मनिहार सांप मन मनी ल उगल दिस। अब मनी ल उगलिस हे, हाँ, त अंजोर में अंजोर, अतका अंजोर हो गे, आदमी सन में ठेसाल धर लिस। देख न भैया, कइसे करथे? त दिखतिस ते तोर सन थोरे ठेसाय बर मरत हन। कइसे? नी दिखत तेकर सेती झपाय हन। अंजोर जादा हो जाथे, हाँ, त ये आँखी नी सहल सके ददा। तब तो एक्सीडेंट होथे, अनी ओती ल हाईवा आथे, एती पिकअप जाथे। ये, अउ कइसे? अनी हाईवा के अंजोर में पिकअप वाला ठेसा गे, अउ का? एक्सीडेंट हो जाथे। त अंधियार में मरिस धुन अंजोर में। हैं? त आँखी जतका ल बर्दाश्त कर सकथे, ओतकी अंजोर रहना। वो तो चकचक ले अंजोर हो गे, अंजोर होइस कथे, काम करो, आधा झिन मन मनी लीलो, अउ आधा झिन मन उलगो। हाँ, लब लिब, लब लिब चालू करिस गा सब कुछ। बिग बाग, बिग बाग, रग बिग चक मिक चालू हो गे। उही ल देख के झालर लाइट वाला हे, झालर लाइट। भगवान भोलेनाथ के शादी में यानी सांप मन के झालर लाइट रही, अउ हमर डहर के बिहाव मन में इसने वाला वायर वाला, या ए डहर कइसे नी जलत वो? वायर कट गे। प्रेम से बोलो शंकर भगवान की जय। शिव जी के बिहाव में सांपे सांप के झालर गा। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। रात भर मंगल गान होइस। राम धरे धनुष लखन धरे बाण। जय हो। राम धरे धनुष लखन धरे बाण। सीता माई के स्वयंबर भैया निकल गे हनुमान जी हमर। हो भैया के सुआ बोलत सिया राम हमारिया। हो। इहाँ चैतू मंगलू बिहाव नाचे बर जात रथे, ये तो भगवान भोलेनाथ के बिहाव हे वो, अउ सब ल सम्मिलित होना हे। हाथ ऊपर करके जोरदार। राम धरे धनुष लखन धरे बाण। राम धरे धनुष लखन धरे बाण। सीता माई के भोजन बर भैया निकल गे हनुमान जी मोती माला में, मोती माला में भैया झूलत सिया राम मोती माला में, मोती माला में भैया झूलत सिया राम मोती माला में। हनी असन नचई नाचिस, हनी फेर आघू डहर जाथे, फेर पाछू डहर। बस्तर डहर जा रथन ते मन उसने नाचथे। अइसे कनिहा धरे रही, पच पच कूदत कूदत आघू आही, पच पच कूदत कूदत पाछू डहर जाथे। हनी अलग अलग जगह के अलग अलग नचई अउ का, बस्तरिहा वाला मन अउ का। अइसे ताय अउ का। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। रात भर मंगल गान होइस हे। हाँ, आजकल कहाँ मंगल गान? उलमाइन कथे, जेला नहीं तेला गा देथे। तेंदू टीप मा मोर भैया, तेंदू गिरहूँ तोर पीठ मा। वा त भुइयां म गिरत ते मन नइ आत। जेला नहीं तेला गाय के नहीं होगा, भगवान के स्तुति वंदना करे के। हाँ, रात भर मंगल गान होइस, बिहन्ने कनिक छड़ीदार चिचियाय लग गे, चलो, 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 चलो बारात। तब का मनसे मन के बराती नइ जाय। ये दुनिया में जतका जीव हे, सबके जोड़ी जांवर बनाय हे भगवान। बेंगवा मन के बराती जाथे, मेचका, मेढक मन के वो सुकुरदुम हो जाथे। ओकर छड़ीदार चिचियाथे, कब अच्छा पानी झड़ी करथे नहीं, तब वो छड़ीदार चिचियाथे। कइसे कथे? चलो बरात, चल बरात, चल बरात, चल बरात। त ओकर डिहार परिहा मन पूछथे, कोन कोन जाबो, कोन कोन जाबो, कोन कोन जाबो, कोन कोन जाबो? त चिपा म रहे रथे ते मन बताथे, ते में, ते में, ते में, ते में, ते में, ते में। अउ कोन जाही? ते जाबे, अउ मैं जाहूं। ओ पार के मन कथे, का मैं जाबो, का मैं जाबो, का मैं जाबो, का मैं जाबो? तब बुक करके रखे रथे, ते बताथे, टेम्पो, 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 टेम्पो। त टेम्पो चला मन नइ करे ना, अरे, अतका कन बरतिया, हाँ, टेम्पो पलट जाही, ओला कैंसिल का, त कइसे? मेटाडोर, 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 कथे मेटाडोर में जाना हे बराती। लगे सवारन सकल सुर, वाहन विविध विमान। होहि सगुन मंगल सुभद, करहि अपछरा गान। होहि सगुन मंगल सुभद, करहि अपछरा गान। होहि सगुन मंगल सुभद, करहि अपछरा गान। विपति हरो हरि मोर, बंधना छोरो बंदी छोर। विपति हरो हरि मोर, बंधना छोरो बंदी छोर। तोहार छोड़ के हरि जी को, तोहार छोड़ के हरि जी को। विपति हरो हरि मोर, बंधना छोरो बंदी छोर। विपति हरो हरि मोर, बंधना छोरो बंदी छोर। तोहार छोड़ के हरि जी को, तोहार छोड़ के हरि जी को। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। बोल दुर्गा मैया की जय हो। आज बहुत जोरदार नहीं होते दई हो। मैं शुरू के हों ना, भगवान के नाम ले बर विचार मत करो। हाथ ऊपर करके जोरदार प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। बोल शीतला मैया की जय हो। राधे राधे। श्याम से मिला दे। राधे राधे कहू तहन काय बोलना हे सबला? श्याम से मिला दे। राधे राधे। कोन हे? चाय पिया दे कहाथे। श्याम से मिला दे ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। वाह, तहूँ जात हस ओ। अपन संगवारी मन ल लेगत हे। ले, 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 जा, जा, जा। बेरा हो गे गा दिया बाती करे के। घर डहर दिया बाती घलोक जलाना हे कि। अउ समय घलो हमरो मन के हो चुके हे। प्रेम से बोल सीताराम भगवान की। जय। त ले दे करके भगवान भोलेनाथ विवाह बर तैयार होइस। सब देवता मन अपन अपन तैयारी करत हे, अउ सब देवता मन अइसे मेकअप करके आइस गा। देखी त दूल्हा, दूल्हा कोन हे? भगवान भोलेनाथ। या, ये कइसे दिखत भैया, एला बढ़िया नहीं। या, तहू मन जाते अच्छा वा। ले त बंदे करबो त, है नी? आओ, कहाँ चल दी संचालक महोदय? सब देवता मन तैयार हो गे। अब देवता मन देखी, हाँ, तब भगवान भोलेनाथ के श्रृंगार कोन करत? शिव ही शंभु गण करहि श्रृंगार, अउ जटा मुकुट अहि मौर सवारा। यानी भूत प्रेत मन घलो गे रहा, अब भूत प्रेत मन गे रहा है, हैं? हाँ, भूत प्रेत मन गे रहा, तब भूत प्रेत मन भगवान भोलेनाथ के श्रृंगार करत, शिव ही शंभु गण करहि श्रृंगारा, अउ जटा मुकुट अहि मौर सवारा। सांपे सांप के मौर बना दी। आओ, खेत के मेड़ छोले जाबे त देखबे एक ठिन सांप निकल, सोना चांदी बरोबर चमकत रहत, अंधवा सांप। हाँ, सोन चांदी बरोबर चमकत रही ना वो। प्रेम, उही सांप ला मौर बना दी। सब देवता मन देखिस या, ये कइसे मेकअप कर दिस जी? ये दूल्हा बने हे ते का? अब ये भूत प्रेत मन सन रहे रही, त कोन हमन ला पूछी? अने एक काम करो, भोलेनाथ ला पहिली हमर मन सन में लेगबो कि बता देगा। भोलेनाथ ला हमर सन में लेगबो, ओसने श्रृंगार करही, तहाँ तो गड़बड़ खई। त वहू मन ला नेवता दे के बलाए हे भगवान भोलेनाथ। हाँ, अब देवता मन सन में जाना हे त काय किया जाए? देव ऋषि नारद ला भेज दी। जा तो भगवान भोलेनाथ ला कबे, हाँ, भले ये भूत प्रेत मन ला नेवता दे हे, दे दे हे, हाँ, फेर बराती नी लेगना हे कि कहि देबे। देव ऋषि नारद चल दिस गा, हर हर महादेव के, एमन मेकअप करत रहे भगवान भोलेनाथ। श्रृंगार करत हे, यानी श्रृंगार करत हे, हर हर महादेव के। भगवान भोलेनाथ कथे, हाँ, कइसे आय हस नारद? कइसे आय? एक ठिन संदेश लाने हों गा। हाँ, का संदेश? ये भूत प्रेत मन ला भले नेवता दे बर दे डारेस गा, हाँ, फेर देवता मन कहाथे, ए मन ला बराती झन ले। ये भूत प्रेत मन मेकअप करत रही, ते मन सिट ले होगे। या, हमन ला बरातीच नी लेगना रही, त काबर नेवता दे होही? बरातीच नी लेगना रही, त काबर नेवता दे हा? अनी इकर मन के मुंह कान उतर गे। भगवान भोलेनाथ कथे, कइसे कथस नारद? ए मन ला नेवता म बला डारे, ते बला डारेस गा। हाँ, फेर ए मन ला बराती झन लेगबे। भगवान भोलेनाथ कथे, कइसे गोठियाथो जी? जे प्रकार से देवता मन मोर बर सम्माननीय हे, तइसने ये भूत प्रेत मन घलो मोर बर सम्माननीय। अनी जेला दुनिया के मन नी भाय, अनी तेला भगवान भोलेनाथ भाथे। भूत प्रेत ला कन्हो बने कथे? नी कहा। ओकर बड़े बाबू ह घलो कही नहीं। हाँ, मैं तोर बड़े बाबू हूँ। उसने कही, हाँ, ले बड़े बाबू, आए हस त बढ़िया एक दू हफ्ता रहे रबे गा, कथे? नी कहा। ओकर घर के मन खेते थे, ते देख तो गा, कइसे कइसे गोठियात रहा, बड़े बाबू हूँ कहत रथे। प्रेम से बोल शंकर भगवान। जय। बइगा गुनिया करवा डारथे, त जेला दुनिया के मन नी भाय, तेला भोलेनाथ भाथे ना। प्रेम से बोल शंकर भगवान की। जय। भूतवा परेतवा के राजा, भूतेश्वर राजा। कइसे? भूत परेत मन के कोन हे ओहा? अध्यक्ष हे वो। तेकर सेती ओकर नाम पड़ गे भूतेश्वर। प्रेम से बोल शंकर भगवान की। जय। हमर गरियाबंद जिला में हे वो। हौ। गुरुजी गे रिहिस, छुरा में ड्यूटी रिहिस कहा, 2008 तक के रहे हों कहा। हाँ, 10 तक के रहे हों। हाँ, त 10 तक के रहे हों, त मैं हाँ उहीच पैती आ रहे हों 2010 में। वर्मा, वर्मा मन सन। हाँ। हैं? हाँ, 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 हाँ। चलो, बढ़िया, बढ़िया। प्रेम से बोल सीताराम भगवान की। जय। चल, बड़े दिन के बाद अब छुरा क्षेत्र के गुरुजी ल देख डारे। ये डहर आ गेन ते। अनी, अउ कन्हो दिन में घूमे घामे बर जाही, संदेश वंदेश होही ते, है नी गा? प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की। जय। कइसे करबे वहाँ? हाँ, आपके सहपाठी, माने शिक्षक मन रहिस मदन सेन जी, अब वो जी, अब वो भी नहीं है। गे रहे हो शायद, आमंत्रण, निमंत्रण आए रहिस। हाँ, हाँ। प्रेम से बोल सीताराम भगवान की। जय। देवता मन ला जे प्रकार से मोर बर देवता मन सम्मानी हे, तइसने भूत प्रेत मन सम्मानी हे। हाँ, लेगहूँ त यहू मन ला लेगहूँ। हाँ। फेर अइसे देव ऋषि नारद, कइसे होगे जी? वो तो ओमन ला लेगहूँ कहाथे गा, लेगहूँ कहाथे, नी लेगन कहिके, वो तो कैंसिल कर भाई के बिहाव त उसने में कहाथे। हाँ, जे प्रकार से सम्मानित तुमन हो, ते प्रकार से वहू मन सम्मानित हे। अउ अब्बड़ जतन कर डारिस, भगवान भोलेनाथ ला अपन संग में लेगे के, लेकिन तय हो पाइस, नी हो पाइस। भगवान भोलेनाथ भूत प्रेत ला नी छोड़िस ना। अउ आखिरी में बइला में बइठ के भगवान भोलेनाथ बराती के लिए प्रस्थान करिस। आओ, अंतिम भजन। पूरा नेंग होगे का महाराज? शादी के पूरा नेंग होगे शिव जी के, के बाँचे? पूरा। वो भगवान भोलेनाथ के विवाह तो पूरा होबे नहीं करे। है ना? हरि अनंत हरि कथा अनंता। ले अब छट्ठी वट्ठी होही, छट्ठी वट्ठी होही ते में बलाहूँ।